ನಮ್ಮಲ್ಲಿರುವ ಕೊಂಕಣಿ ಸಂಪ್ರದಾಯ ಜಾನಪದೀಯ ಸಂಸ್ಕೃತಿಗಳು ವಿಶಿಷ್ಟ ಮತ್ತು ವೈವಿಧ್ಯಮಯವಾಗಿದ್ದು ಅದನ್ನು ಉಳಿಸಿ ಪೋಷಿಸುವ ಅಗತ್ಯತೆ ಇದೆ ಎಂದು ತೊಟ್ಟಂ ಸಂತ ಅನ್ನಮ್ಮ ದೇವಾಲಯದ ಧರ್ಮಗುರು ವಂದನೀಯ ಡೆನಿಸ್ ಡೇಸಾ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಅವರು ಗುರುವಾರ ತೊಟ್ಟಂ ಚರ್ಚಿನ ಸಭಾಂಗಣದಲ್ಲಿ ಉಡುಪಿ ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯದ ಯುವ ಕೆಥೋಲಿಕ್ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಸಂಚಾಲನ ಹಾಗೂ ತೊಟ್ಟಂ ಸಂತ ಅನ್ನಮ್ಮ ದೇವಾಲಯದ YCS ಘಟಕದ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಕೊಂಕಣಿ ಜಾನಪದ ಹಾಡು ಹಾಗೂ ವಾದ್ಯಗಳ ತರಬೇತಿ ಕಾರ್ಯಾಗಾರದ ಉದ್ಘಾಟನಾ ಸಮಾರಂಭದ ಅಧ್ಯಕ್ಷತೆಯನ್ನು ವಹಿಸಿ ಮಾತನಾಡಿದ್ದಾರೆ. एकल्या पोळे येत असताना तुम्ही संख्या झाले का झाला मग एक्झाम्पल विचारता ऐका ना तुम्ही उलवा ना उलेला बंद करता बस लँग्वेज फूड जेवण आणि नेसाण ड्रेस आणि एक हॅबिटाट घर. आता हांव तुमकां सांगता मलयाळी. आता सांगा म्हाका इमिडिएटली ऑब्झर्वेबल थिंग्स सांगा. मुंडू बायल मनशां मुंडू घालतात रे. बायल मनशां का फाटून सांगायचे जाय. मागीर मलयाळी ओणम सारी आणि नेसता म्हणजे लंब तेल घालतात माथ्या फुल्ल तेल घालतात अशें. मागीर जेवण पुट्टू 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 वय. मागीर आता हुशार जाल्यात तुमी. आता हांव सांगता कुर्गीस कुर्गीस म्हाका इमिडिएटली ऑब्झर्वेबल थिंग्स सांगा. सारी दुकर करेक्ट हे दुकरा करेक्ट दुकर सांगलें का करेक्ट कुर्गीस स्टाईल म्हणटा. आता सांगा म्हाका कोंकणी. अय्या बास लागली. अय्यो मोरी याद रे बात पदाश्विन जेवण जेवतात सांगा. we are lost ne because western culture दाड गन झाल्या. किरकी बाजू आता आयले बँड आणि काय आसा ओके. मागीर